नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारन मंत्र मैं बतात हूँ, बिना मुर्गा के। जेन भाई ला करना हे, मैं जैसने प्रयोग बतात तैसने करबे, ओकर बड़े से बड़े शत्रु मर जही। ओकर बाद सबसे पहली एक ठा गिरगिट पकड़ के लाने लगही। अब तोला मैं देखावत हूँ, ए हरे गिरगिट, ए गिरगिट ला पकड़ के लान लेबे। एला पकड़ के लानबे, त तीन बंगला पान, तीन सुपारी, तीन हरदी, एक नरियर, पांच प्रकार के मिठाई अउ एक दारू, अतना सामान ला रख लेबे। ओकर बाद दुश्मन के डेड़ी पाँव के धुर्रा अउ शमशान घाट के माटी, ओला दूनों ला मतलब मिला के पुतला बना ले। पुतला बनाए के बाद ये गिरगिट के बलि देबे। बलि दे के बाद एक नींबू काटबे, ओम दू लंग गड़ाबे, आधा नींबू में दारू डाल के निचोड़ दे दुश्मन के नाम से। ओकर बाद गिरगिट ला ऐसे पेड़ में बांध के ऐसे टांग दे। पेड़ में बांध के ना मत ऐसे रखबे। जैसे जैसे ये गिरगिट सुखात जाही, वैसे वैसे दुश्मन सुखात सुखात जाही। ये पूरा गिरगिट पूरा खड़खा सुखा गे, तो दुश्मन समझ जाओ मर गे। अतना प्रयोग करना तोला। अब एकर मैं मंत्र ला बतात हूँ। काल भैरव अग्नि देव बराह मोर माता निमा भरा बंगला पान भरा सात सुपारी नमन काली बज लट पट के देवा साजा पेड़ देखा पेड़ में आदमी देखा आदमी धान देखा कटिया पान देखा काली बज चांदा कर बड़े दे ठाकुर दंगा पकड़ में हमारे को रकम फोकट दे मारा मंत्र पर निंदे मोर माने में गुरु पर महादेव पर्वती को मोर मारे से अभी कभी मजा जड़ मूर सहित सुखा जा। दोस्तों, ये मंत्र है, वो जड़ मूर सहित सुखा जा, मतलब वो दुश्मन के नाम लेना है। जैसे जैसे वो सुखावत जाही, वो गिरगिट भर ला पकड़ के ना जिंदा पकड़ना है, ओकर बाद एला बलि देना है। अउ ये शूद्र विद्या है, एला सिर्फ टोनही अउ टोनहा भर जान सकथे, ओसे आन नहीं जान सके। ओला सिर्फ हमन जान सकथन अउ टोनही।